नमस्कार, कवि जितेंद्र कुमार मगही लोकगीत में सबके स्वागत करो हियो। आज आहो एगो नया कविता सुनो। कविता के भाव है कि हमरा आर के जे है कुछ भी मुसीबत आ जाए, कतनो जीवन में संघर्ष आ जाए, हार नहीं मानना है। मगह के जितना भी नरेश हलखिन, चाहे वो जरासंध हो गलखिन या सम्राट अशोक, सब कुछ न कुछ सिखलखिन है, कुछ दे के गलखिन। अगर उनका में जरासंध में दुष्ट हले, कुछ ओकरा में कमी हले, तो ओकरा में कुछ अच्छाई भी हले। इहे सब भाव लेके कविता ही खड़ा होले हैं और अपने से कुछ बातचीत करे ले चाहो है। एकरा बिल्कुल स्किप नहीं करना हो, अंतिम तक सुनना हो तो सुनो। जरासंध जरासंध बार बार हार जाहले, जरासंध बार बार हार जाहले, पर मन से कभियो नहीं हारो हले। जरासंध बार बार हार जाहले, पर मन से कभियो नहीं हारो हले। जुटावो हले फिर से उतना हिम्मत, जुटावो हले फिर से उतना हिम्मत, और फिर से खुट्टा हो जे गाड़ो हले, और फिर से खुट्टा हो जे गाड़ो हले। याद करहो उ झुंड के, याद करहो उ झुंड के, जे राजगीर से, मगध के राजधानी तखने राजगीर हले, तो जे राजगीर से पैदले चलो हले, परेशान कर दे हले भगवान के, परेशान कर दे हले भगवान के, अजी लड़ो हले मरो हले। आजकल जरी सा मुसीबत है तो बस हो गले, कहानी ख़त्म हो जे हो जाए। कोशिश नहीं छोड़ना है, बार बार प्रयास करते रहना है। तो आगे सुनो। एक दो बार नहीं, एक दो बार नहीं, कई बार चढ़ले, एक दो बार नहीं, कई बार चढ़ले, दू चार गो नहीं, दू चार गो नहीं, कई लाख मरले। पर धन्य हले ओकर हिम्मत, पर धन्य हले ओकर हिम्मत कि भगवानों के भागे पड़ले। सब जानो हो कि भगवान के रणछोड़ दास का है कहल जाए। उ जरासंधे के सेना हले, जरासंधे के बार बार आक्रमण हले कि भगवान के भी रणछोड़ दास नाम स्वीकार करे पड़ले। पर धन्य हले होकर हिम्मत कि भगवानों के भागे पड़ले। परंतु आजकल, आजकल के देख लो हम सब के की हाल है। ताश और तारी के चक्कर में, ताश और तारी के चक्कर में सब कुछ खा पका गल हो हैं। ताश और ताड़ी के चक्कर में सब कुछ खा पका गल हो हैं, तो अपन इतिहासों नहीं भूलैलो हैं, तो अपन इतिहासों नहीं भूलैलो हैं, अपन पहचानों के भुला गल हो हैं, अपन पहचानों के भुला गल हो हैं। तो सब लगो हो कि हार मान ललो हैं, तो सब लगो हो कि हार मान ललो हैं, अपन आग बुझा के कहाँ चल गल हो हैं। तो सब लगो है कि हार मान गलो हैं, अपन आग बुझा के कहाँ चल गल हो हैं। कैथी नियन लिपि के, कैथी नियन लिपि के चिबाइए गल हो, कैथी नियन लिपि के तो चिबाइए गल हो। लगो है अब अपन मगहिया बोली के भी मिटावे बुतावे के कसम खा गलो हैं। लगो है कि अपन मगहिया बोली के मिटावे बुतावे के कसम खा। यदि कविता पसंद है तो ये मगही लोकगीत के सब्सक्राइब कर लेना हो, एक वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करना हो, ताकि और मगही लोकगीत लेके और कविता लेके हम सबके बीच में ऐसी आवत रहिए। धन्यवाद।